यहाँ पर देख सकत हो तेली बांधा। यहाँ पर भाई भी मिल गए, जो मोर वीडियो देखे हो, कहा थे रिसेंट अभी जस्ट। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, नाइट ड्यूटी करके आए सुबह टाइम में, हाँ, और नहा धो के खा पी के सोए रहे हूँ और 1 घंटा पहले उठे, मोबाइल देखे हूँ। तो अभी और रोशनी तो चल दे काम में, वहाँ अपन ड्यूटी में, आप मन ला वीडियो देख के बताए छो, अपन बहुत ज़्यादा मया दुलार दे, तो वाले में धन्यवाद करते हैं। वीडियो अच्छा से जाते, व्यू आते, धन्यवाद। तो अभी मैं घूमे जात हूँ तेली बांधा साइड, कुछ कुछ खाना है तो घूमना है, बाइक में तो नहीं जाऊँ, पैदल चलूँ। तो चलो का है कैसे, दीपावली भी आत है, रोड मन में सजे है मस्त सामान मन ह। तो देखथन का है कैसे सिटी एरिया में, चलो चलथन अउ घूम फिर के आथन। रोशनी के होही 5 बजे छुट्टी, चलो घूमथन। तो संगवारी यहाँ पर देख सकत हो, यहाँ तो आप होके यहाँ पर जस्ट he Molly, तो यहाँ पर बाजार भी बैठते शाम शाम के, चौक है। अभी तो 3 बजे संगवारी हो और मैं पहुँच गया हूँ तेली बांधा तालाब रायपुर। यहाँ पर देख सकत हो तेली बांधा। तो संगवारी फाइनली देख सकत हो यहाँ पर मोर राज के तेली बांधा के यहाँ पर कई ठो रील भी बनाए, पहुँच चुके हैं। और संगवारी हो, और काफ़ी ज़्यादा भीड़ हुआ है, दिखाई नहीं हो काबर। आज पता नहीं काकरो काम धाम होथे शायद, जैसे हमर गाँव देहात में काम धाम होथे, नहाए बर जाथे ना, पानी नहाए बर कथे, उस टाइप के जगह भी भीड़ है, काफ़ी ज़्यादा भीड़ होती, लेकिन ये बनाए नहीं है भाई, वैसे तो मैं बनाना नहीं चाहिए, कोई बोल देते हैं मरन हो जाए, ठीक है। खुशी के माहौल है बनाबे तो अलग है, दुख के माहौल है तो मैं आप ला नहीं दिखाए हैं, दूरिया से देख ला, ये देख सकत हा काफ़ी भीड़ है वो। यहाँ पर देख सकत हा बैरिकेड लगे पुलिस मन के यातायात के, सड़क दुर्घटना में घायलों की मदद करने वाले गुड सेमेरिटन नेक व्यक्ति का किया गया सम्मान। और देख सकत हो। और संगवारी हो, यहाँ पर देख सकत हा पार्किंग में जगह जगह चाट, गुपचुप, हर एक चीज खाए पिए के स्टॉल लगे हैं। यहाँ पर एक अंकल जी संगवारी हो, चलो लेथन कुछ न कुछ खाए के। ओके। कैसे कैसे लगाए? 10, 20, 5। अच्छा से चोट लगा। हाँ। कौन सी चाहिए? ये बड़ा वाला कितना? कौन? ये? ये 20 का है। और वो काला वाला? ये 35 का है। और ये 30 का है। 30 का है। हाँ जी। और गोल वाला? ये वाला? ये 50 का है, ये 60 का है, फिर 30 का है, फिर 40 का है। और 10 वाला? 10 वाला है ना? ये वाला 10 वाला है। हाँ जी। ठीक है। तो संगवारी हो, अभी देख सकत आप मन ला दिखाए रेट मन ला, तो यहाँ 10 रुपये के ले ले। का कथे कुछ कुछ मोर समझ नहीं आया। यहाँ पर भाई भी मिल गए, जो मोर वीडियो देखे हो, कहा थे रिसेंट अभी जस्ट सुबह डाले हैं वीडियो। तो भैया देखिस हे मोर वीडियो, का नाम है भैया अपन? अविनाश। अविनाश, रायपुर से ही ना? हाँ, रायपुर से। तो भैया देखिस हे, कहले धन्यवाद, तो कम सपोर्ट करो, अच्छा हाँ, भैया ला सपोर्ट करता है, सब्सक्राइब करता है, लाइक करता है। तो बहुत अच्छा लगे संगवारी, जस्ट आज ही वीडियो डाले हैं, आज ही एक नया सब्सक्राइबर बन के रायपुर में, बहुत अच्छा लगता है। चलो टेस्ट बताता हूँ आप मन ला। संगवारी देख रखा था, टेस्ट बढ़िया है, और टेस्ट बढ़िया नहीं रही, कैसे रही, शक्कर लगे रहते और दूध। तो संगवारी हो, काफ़ी समय हो गए भाई जगह में बात करत रहे, आधा से 1 घंटा बात करे हो तो कुछ कुछ जानकारी मिलिस हे मोला। जब जरूरत रही तो भाई ला कॉल करके नंबर भी दिस हे, अच्छा लगे तो मोला हॉस्पिटल वाला ही कहत हे। तो चलो ज़्यादा कुछ नहीं बताऊँ, जब वो काम लगही तब बताऊँ आप लोग। तो थोड़ा रोनिंग करथन, घूमे बनी पाए के बात करे के चक्कर में। और यहाँ पर देख सकत हे, देखिए ठीक है, तो चलो अंदर हम चलथन और घूमथन। संगवारी, फाइनली मैं पूरा तेलीबांधा के एक्सप्लोर कर ले हूँ, कौन जगह का है, कैसे है, छोटे मोटे हर एक चीज़ के आप मन ला वीडियो के जरिए बता दे हूँ। यहाँ पर देख सकते हो पुराना घूमे फिरे के, चले फिरे के सब पुराना हो गया, नया बने हुए दिखाए हैं, पूरा बिल छापे मस्त। तो कुछ प्रकार से तेलीबांधा है। तो चलो एक्सप्लोर कर ले हूँ, अब चलथन घर। देख सकत हो यहाँ पर फिर से ट्रैफिक जमा हो गई। हर मिनट, 1 मिनट जाथे, तुरंत 1 मिनट के बाद ट्रैफिक जमा। यहाँ पर कपड़ा लत्ता पूरा दुकान है, स्टॉल है। संगवारी हो, पुतली मन कैसे खड़े हैं, देखत हा? पुतली है, पुतली। संगवारी हो, देखत हा ऋतिक रोशन ला, सरिया ला धर के खड़े है। ये मेरा राज है, ये मेरा पार्ट है सर, रायपुर सिटी मेरा है कहत, कोई आके दिखाओ कहत, एकदम एक्शन दिखात। और यहाँ पर है मारुति सुजुकी शोरूम। तो संगवारी हो, यहाँ पर देखत हा इलेक्ट्रिक वाला रोना का हर एक चीज़ है ना, फैसिलिटी है, जगह भी बहुत। एला लेके शौक है मोला, कब पूरा होही। संगवारी हो, फाइनली मैं रायपुर के सिटी, रायपुर सिटी तेलीबांधा घूम के आ गया। चलता हूँ घर, हाथ पैर दर्द देत। फाइनली घर पहुँच के संगवारी हो, अब रोशनी के इंतजार करता हूँ। संगवारी हो, जैसे मैं आए हूँ घर में, उसका जानता हूँ आधा घंटा आराम करे हैं, ओकर बाद तहन 5 बज गिस हे। ओकर बाद शर्ट ले मैं रोशनी ले बर चल दे हूँ, जहाँ काम करत रही, तो वहाँ से झट से ले आए हूँ। ठीक है, थोड़ा थोड़ा वीडियो क्लिप देखे हो नज़ारा, बाकी वाला तो अभी बताए नहीं हूँ। जल्दी जल्दी का बात, ओकर तबीयत ठीक नहीं संगवारी, कुछ अच्छा नहीं लगत। अभी हम माथा झनकत हे, शायद बुखार आए, पता नहीं, गोली खाए लागे। पूरा रस रस के कुट्ठा लागत हे, तबीयत में ठीक नहीं। तो ठीक से संगवारी हो, रोशनी आ गई, खाना पीना बनात हे, मैं आराम करत। संगवारी हो, अभी अराउंड 6, 6:30 हो गए, काफ़ी समय हो गया। और आज तो मैं ड्यूटी जात नहीं हूँ, छुट्टी ले ली हूँ, तबीयत ठीक नहीं है ओकर वजह से। और काफ़ी समय हो गए है, और मोर तबीयत तो बुखार ज़्यादा है, वही संगवारी अच्छा अच्छा नहीं लगत हे मोला। और मैं वीडियो नहीं बनाऊँ, वीडियो ला एंड कर लेता हूँ मैं। और रोशनी तो ऐसे खाना पीना बनात हे, अपन तहन खाबो सुतबो। तो चलो मैं आगे और ब्लॉग ला नहीं बढ़ाऊँ, मैं वीडियो भी एडिटिंग करना है। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you.